मैं अपन बहन ला कहे हूँ कि हमन ला कुछ ऐसे काम करे लगही कि जेमे से जनता मन ला हमर बारे में जानकारी होए। एजुकेशन से संबंधित है ज़्यादातर। जैसे हम जो बच्चे स्कूल जाते तो ओकर बर का चाहिए, स्कूल जात थोड़ा बच्चा बड़े हो गए तो साइकिल चाहिए, तो हम बच्चा मन बर साइकिल रखे हैं। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे बे LIC agent जयंती साहू जी और ओखर भाई बृजेश साहू जी। आज इखर से हमन गोठ बात करबो और जानबो इखर LIC जो एजेंसी है, लक्ष्मी एजेंसी नाम से इखर मन के चलथे संगवारी हो। तो आज इखर मन के जो है एजेंसी ला खोले हुए आज 12 मई हरे, 1 साल पूरा होवत हे, जेकर उपलक्ष्य मन अपन LIC policy धारक मन के सम्मान करत हे और सांस्कृतिक कार्यक्रम के भी जो है आयोजन करे गए हे। तो आज पूरा हमन ह जानबो इखर 1 साल के सफर ला, कैसे मन ह जो है LIC agency चालू करिस हे, का का कठिनाई के सामना करे बर पड़िस हे और LIC लोगन मन ला काबर कराना चाहिए, ये सब सारा चीज ला विस्तार से जानबो हमन ह। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ एजेंट जयंती साहू जी से और बृजेश साहू जी से। आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी। जी जयंती जी, सबले पहले आप मन ह अपन बारे में बताहू, आप मन के रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई, वो अपन बारे में थोड़ा बताहू। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नाम है जयंती साहू है। मैं रहथों गोकुलपुर धमतरी में रहथों। जी, पढ़ाई लिखाई? मैं पढ़ाई करे हूँ BA final, DCA computer diploma. जी। भैया, आप मन से मैं सवाल करना चाहूँ, आप मन के एजेंसी के नाम है लक्ष्मी एजेंसी, एखर नाम जो है आप मन कैसे रखे हो, कौन सुझाव दिस आप मन ला, एखर का कारण है कि लक्ष्मी एजेंसी रखे हो? देखो, मैं हा चाहत रहूँ कि ऐसे तो एजेंट LIC के देश में और शहर में मतलब लाखों एजेंट है, लेकिन मोर बहनी के अलग से पहचान बने। हाँ। ऐसे करके मैं सोचे हूँ कि खाली एजेंट नहीं कहलाना है, हमला अपन अलग से पहचान भी बनाना है। जी। तो मैं बोले हूँ कि हमारे एजेंसी के एक नाम होना चाहिए, हर आदमी के एक दुकान के एक नाम होथे। वैसे हमन चाहेन कि हमारे एजेंसी के नाम रखन तो हमन लक्ष्मी एजेंसी नाम रखेन, ताकि लक्ष्मी के धन से जुड़े हुए है, जनता के भी धन लगथे और हम भी एमे दो पैसा कमात हन, तो ओकर कारण हम एकर एजेंसी के नाम जो है लक्ष्मी एजेंसी रखे हन और ये हमर अलग पहचान बन चुके है। क्षेत्र के आदमी मन लक्ष्मी एजेंसी के नाम से हमर LIC के एजेंसी ला जानथे। जी बिल्कुल। भैया, ये कार्य कब से करत हव आप मन हा? दोनों भाई बहनी शुरू से करत हव कि बाद में आप जुड़े, कैसे टाइप के हो, एला बताओ। नहीं, ये काम ला तो मोर बहनी छ करत हे और मैं ह का है बीच बीच में ओकर सहयोग करथों, जब मोर छुट्टी रथे तो मैं ह साथ में जाथों फील्ड, काबर कि एकर जो हमारे यहाँ जो दमांद है तो वो जो है समय नहीं दे पाए, तो मोर बहन जब भी मोर छुट्टी मिलथे तो बोलथे कि भैया मोला यहाँ जाना है, तो मैं बिल्कुल साथ में चलथों मैं ह। जी। जी, तो कब से कार्य चालू है आप मन के एजेंसी के? 12 मई 2023 को। 12 मई 2023, आज जो है पूरा 1 साल हो गया। जी हाँ। जी, तो आप मन ला जैसे बात करबो तो आगे जैसे फील्ड में जात हो तो का का परेशानी के सामना करे ल पड़थे भैया, आप मन बताते हो? ज़्यादातर हमन देखथन कि जब हमन अपन, सबसे पहले तो हम कोशिश करथन कि हमर जो करीबी रिश्तेदार है, हाँ। उकर मन कर हम जाथन पॉलिसी ले बर। हाँ। तो जो हमर रिश्तेदार मन है, ज़्यादातर हम देखथन कि आदमी मन बीमा खोलवा चुके रथे LIC के। तो हम पूछथन कहाँ कराहो बीमा, तो कोई गांव के कोई परिचित के आदमी से या कोई अपने करीबी रिश्तेदार के यहाँ वो बीमा करा चुके रथे, तो वहाँ पर हमन ला थोड़ा मायूसी ना आथे कि भाई हम एकदम विश्वास करके आहन कि हमर रिश्तेदार है तो हमर का बिल्कुल बीमा कराही ऐसे करके, लेकिन उमन हा करा चुके रथे, तो वहाँ पर हमन ला मायूसी होए लगथे। और ऐसे बहुत लगभग हमर लगभग जो भी रिश्तेदार है ओमे 80% आदमी मन हा बीमा करा चुके हैं दूसरा के पास, तो 20% ही आदमी मन से, हमर रिश्तेदार मन से हमन ला बीमा मिलिस हे। जब हमन गेन तो फील्ड में, तब वहाँ मैं अपन बहन ला कहे हूँ कि हमन ला कुछ ऐसे काम करे लगही कि जेमे से जनता मन ला हमर बारे में जानकारी होए और हमर रिश्तेदार मन ला भी बहुत झन ला नहीं मालूम है कि हमन LIC के एजेंसी ले हन ते। जी, जी। तो ओकर जानकारी दे बर आज हमन हा जितना भी हमर एजेंसी के अभी कस्टमर बने हैं, ओकर सम्मान समारोह रखे हन। और ओमे से जैसे हमर पहला साल में 52 कस्टमर LIC के एजेंसी ले, मतलब पॉलिसी खोले है, तो ओमे से हम 10 झन ला, ज़्यादा झन ला नहीं दे सकन हमन हा, तो 10 झन ला हमन हा विशेष रूप से पुरस्कृत करबो कहिके आज हम पुरस्कार भी देने जाने वाला हन। हाँ। जी, जी। तो कते, मतलब कैसन टाइप के पुरस्कार है, ये थोड़ा बता सकत हो का आप मन हा? और का का कार्यक्रम होवत है, पूरा रूपरेखा भी बता देते हो। देखो, मोर मेन उद्देश्य है कि मोर बहन जो है कभी भी दुख मत पाए। हर भाई के जैसे रक्षाबंधन हम बांधथन तो अपन बहनी ला सुरक्षा के वचन देथन, और LIC भी एक परिवार के सुरक्षा कवच प्रदान करथे, तो वैसे भी अपन बहन ला सुरक्षा कवच के रूप में LIC के एजेंसी ले बर बोले रहे हूँ, तब वो चालू करे है और मैं हर कदम में ओकर साथ में रथों मैं हा। और इनाम के बात करबो। इनाम के, जी, जी, जी। तो इनाम जैसे है कि यह एजुकेशन से संबंधित है ज़्यादातर। जैसे हम जो बच्चे स्कूल जाथे तो ओकर बर का चाहिए? स्कूल जात थोड़ा बच्चा बड़े होगे तो साइकिल चाहिए, तो हम बच्चा मन बर साइकिल रखे हन, घर में लिखे बर व्हाइट बोर्ड भी रखे हन इनाम मन। कोई बच्चा अगर गरीब आदमी है तो वो अपन बच्चा के काम भी आए पढ़ाई लिखे के। और छोटे छोटे बच्चा है कैसे घर में, जैसे छोटे बच्चा मन के 1 साल 2 साल के लइका मन के भी बीमा होथे, तो ओकर मन बर खिलौना वाला भी जो साइकिल आथे वो सब भी रखे हन हमन ह। और जैसे लाइट बंद हो जाथे, बच्चा मन पढ़ाई लिखाई करत हे, तो ओकर बर टार्च टाइप के भी सामान है और घड़ी भी है, डिजिटल वॉच है, है ना, ऐसे टाइप के, मतलब पूरा शिक्षा से संबंधित है, बच्चा बर और बड़े बर सब बर ये काम के चीज़ है। और एमे आगे चल के सबके विकास होही, ऐसे टाइप के हमन ह इनाम ला रखे हैं। जी, और छत्तीसगढ़ी कार्यक्रम भी रखे हो? जी हाँ, अब जैसे कि आप मन ला मालूम है कि जनता मन ला खाली अपन कमाई के बारे में कोई बताए बर या कोई भाषण दे बर बुलाथे तो वो नहीं आना चाहे। तो आज के डेट में छत्तीसगढ़ी जो संस्कृति है वो बहुत आगे बढ़ चुके है और जब भी कार्यक्रम होथे तो आदमी बढ़ चढ़ के वहाँ पहुँचथे। और हमार जो गोकुलपुर है ओमे पिछले 15-20 साल से सांस्कृतिक कार्यक्रम नहीं होथे, काबर पहली जब मड़ई मेला होत रहिसे तो दंगा फसाद हो जात रहिसे, मारपीट हो जात रहिसे, तो हमर गांव के सियान मन ह सांस्कृतिक कार्यक्रम कराए बर बंद कर दे रहिसे। तो हमन कहेन कि अब जमाना बदल चुके हे, हाईटेक हो चुके हे, और हम ह सुरक्षित रूप से कार्यक्रम ला कराबो। हम जहाँ कार्यक्रम करात हन वहाँ पे चार ठो सीसीटीवी कैमरा भी लगा हन, अलग से वीडियो शूटिंग भी होत हे और पुलिस प्रशासन के भी हमारा सहयोग मिलत हे, और, है ना, और आचार संहिता लगे हुए हे, तो हम एनओसी लेके सीमित संख्या में एक बुला हन क्षेत्र के जनता मन ला और ये कार्यक्रम ला करात हन। जी। दीदी, 1 साल पूरा होवत आप मन के एजेंसी खोले हुए, तो अभी तक के कितना कस्टमर जुड़ गए होही? अभी तक का हमार तो 52 हो गए हे। अच्छा। और एकर से ज़्यादा अउ हो सके, कम से कम 10 साल में 1000 कस्टमर बनाना चाहते हैं। के टारगेट रखे हो? जी। मतलब, हाँ। 1000 के ना? हाँ, हाँ। जी, जी। अच्छा भैया, आप मन ये बताते हो, जो मन हमारे इंटरव्यू देखत हे, वीडियो देखत हे, जी, वो मन ला थोड़ा बताते हो, एलआईसी काबर कराना चाहिए, एकर का का फायदा हो सकथे, कतेक फायदा हो सकत हे, एला थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ। देखो, ज़्यादातर गरीब वर्ग के आदमी मन ह पैसा नहीं है कहिके बीमा नहीं करा पाए। हमन जाथन जब तो बताथे कि भैया, हमार मन पर रोजी रोटी के खाए पिए के पुरतन हो जाथे, तो बचत नहीं कर पान, तो कैसे बीमा कराने से करके। और जो पढ़े लिखे शिक्षित वर्ग के आदमी मन रथे, तो ओमन ह बिल्कुल बीमा करा के रखथे। काबर ओमन ल मालूम है कि कल के दिन में ओकर माता पिता अगर गुजर गए, तो बच्चा ला या पत्नी ला अपन जीवन यापन करे बर परेशानी मत हो। बीमा के रूप में एक मोटा धन मिलथे, ओकर से आदमी अपन आगे के जिंदगी ल अच्छा से गुजार सके, एकर बर बीमा कराथे। तो हमन भी जो आदमी मन ला ये चीज़ ला बताथन कि अगर ते नहीं रबे, जैसे हम एक पॉलिसी है, जीवन लक्ष्य के पॉलिसी रथे, ओमे जैसे आप मन हा पॉलिसी धारक खत्म हो गए पिताजी हा, तो ओमे बीमा के भी पैसा भी मिलथे और प्लस भरण पोषण मिलथे। जितना साल के ओकर बीमा करे रथे, उतना साल तक ओकर भरण पोषण भी मिलथे हर साल के, है ना, जब तक ओकर मैच्योरिटी नहीं होए तब तक से। अच्छा। और मैच्योरिटी के बाद वो पैसा भी मिलथे। काबर अगर पिताजी गुजर गए पॉलिसी धारक हा, तो ओकर जो बाकी के किस्त रथे, ओला एलआईसी ह अपन तरफ से जमा करथे। तो वो परिवार ले एक बहुत अच्छा सहयोग मिलथे और परिवार सुरक्षित रथे और बच्चा मन के, ओकर पत्नी मन के भविष्य उज्जवल रथे। और आप मन से भी हमारा अनुरोध है कि आप मन हा भारतीय जीवन बीमा के ज़्यादा से ज़्यादा पॉलिसी लेव। और हमर बहिनी 1 साल हो हे, 52 पॉलिसी धारक बनाए हे अपन, तो आगे बहुत तरक्की करे और हम रक्षाबंधन के जो हम वचन दे हन, ओकर सुरक्षा करते रहबो, आगे ओकर सहयोग बनाते रहबो। और आप मन भी और हमर क्षेत्र के, हमर छत्तीसगढ़ के सबो जनता मन ला अनुरोध है कि ज़्यादा से ज़्यादा हमर बहन के लक्ष्मी एजेंसी से भारतीय जीवन बीमा के बीमा करावो। जी, पूरा पता बताओ भैया, आप मन के ऑफिस में कैसे आ सकत है? जी, हमार जब धमतरी जिला हो, गंगरेल बांध जाए के रोड है संगवारी हो, तो गंगरेल बांध में जब गोकुलपुर पहुँचथो, गंगरेल चौक, जहाँ से मैं रायपुर नेशनल हाईवे 30 से, तो गोकुलपुर वार्ड पहुँचथे। गोकुलपुर वार्ड में भटगांव जाए के रास्ता है, वहाँ पे हमार घर है। वहाँ पे हमन बोर्ड भी लगा है भारतीय जीवन बीमा निगम से करके, और वो लक्ष्मी एजेंसी भी लिखाए हुए है। बिल्कुल, तो आप मन ह संपर्क कर सकत हो या आके, और मैं नंबर भी दे दूँ, फोन कर लूँ संगवारी हो। धमतरी शहर के गोकुलपुर में है, बतात भैया ह। भैया, आखिरी सवाल मोर, आप मन के आगे के का योजना है? आगे के तो यही है भैया कि हमार कस्टमर, हमार बहन के कम से कम आने वाला 10 साल में कम से कम 1000 होना चाहिए। तो 1000 कस्टमर बनाना बहुत मुश्किल काम रथे, है ना? काबर कि यहाँ लाखों एजेंट है और सब एक दूसरे जुड़े हैं और काकरो रोजी रोटी भी मार नहीं खाना चाहिए, सबकी जो ज़िंदगी चलना चाहिए बढ़िया से। तो लेकिन हम ज़्यादा से ज़्यादा आदमी तक पहुँचे के कोशिश करत हन, ताकि आदमी मन ह अपन बीमा भी करा सके। और हमारे एजेंट एजेंसी के जो कस्टमर बढ़ाना है, तेकर बर हम अपन बहन ला बोलथन कि बिल्कुल समय निकाल के जाया करे कर। 1 साल के बच्चा भी है, मोर भांची है, है ना? तो ओकर कारण भी फील्ड नहीं कर पाए हुए हैं, तो अपन जितना हो सके मैं समय देता हूँ मैं। अच्छा, फील्ड में आप ज्यादा जाते हो? जी। नहीं, नहीं, हमन साथे में जाथन। अच्छा। मैं तो अब दूसरा काम करता हूँ। जी, जी, हाँ। भैया, जो सम्मान करत हो आप मन ये ग्राहक मन के, ये तो बहुत बड़ी बात है, काबर कि ऐसा हमन ला जो है सम्मान बहुत कम देखे बर मिलथे एलआईसी पॉलिसी धारक मन के। तो ये जो सम्मान है, एखर से कहीं ना कहीं आप मन के जो कस्टमर है, ओमन काफ़ी खुश नजर आत होही मोर ख्याल से। जी। और मनोरंजन के भी जो है ओखर मन के लिए सांस्कृतिक कार्यक्रम भी रखे हो, एखर लिए तो आप मन ला बहुत बहुत बधाई है। आप मन निरंतर आगे बढ़ते रहो। आखिर में अउ का कुछ कहना चाहू आप मन हा? संगवारी हो, मैं तो यही कहना चाहता हूँ कि हमारे क्षेत्र के जो जनता है, ओकर में बहुत बड़े उत्साह है और यहाँ के क्षेत्र के आदमी मन बहुत चर्चा करत हे कि पहली बार कोई एलआईसी के एजेंट ह अतका बड़े आयोजन करत हे, जेमे अपन पॉलिसी धारक के सम्मान भी करत हे, कुछ पुरस्कार भी देत हे ओला, और रंगारंग कार्यक्रम भी रखे हे। तो हमर क्षेत्र के आदमी मन तो बहुत खुश हे और हम जनता ऐसी खुश रहे, ऐसी चाहथन हमन, और जनता ला हमेशा खुश बना के रखे रहे। आगे भविष्य में भी ऐसा सम्मान हमन ला देखे बर मिल सकत है भैया? जी हाँ, ये जो कार्यक्रम है, हम तो सोचे हन कि आगे आने वाला हर साल पॉलिसी धारक, जो भी हमर नया पॉलिसी धारक बनही, ओकर सम्मान करबो और इससे और बेहतर करे के कोशिश करबो हमन ह। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के, जो आप मन अपन बताया हो एलआईसी एजेंसी के बारे में और जो आज सम्मान कार्यक्रम रखे हो अपन ग्राहक मन के और ये जो सांस्कृतिक कार्यक्रम, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। मोर मितान चैनल के भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो हमार तक पहुँचिस हे और छत्तीसगढ़ के जनता तक हमार जो जन कल्याण के काम करत हन, तेला पहुँचाए के कोशिश करे हे। तो छत्तीसगढ़ जनता के हमार आशीर्वाद मिलही, ऐसे हमन हा कामना करत हन। बहुत बहुत धन्यवाद संगवारी। और बिल्कुल मैं नंबर दे दूँ संगवारी, अगर आप मन ला भी एलआईसी करवाना होही तो संपर्क कर सकत हो, भैया के नंबर मैं दे दूँ, फोन करहू और जो भी रही आप मन हा बात कर सकत हो। तो देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।